कलमुही, क्यों रोण लाग रही सै? अर ये भांडे छोड़ आई तू भीतर, हैं? तन्ने रोण का ए काम सै के? भाभी, ये बर्तन मन्ने दिखे कोनी। तन्ने क्यां नै दिखे थे? खा ले है, पड़ जा है, तन्ने काम के सै और? आए भाभी, मैं सारा ए तो काम करण लाग रही, अर फिर भी तम न्यू क्यों कहो हो? के काम करण लाग रही है? एक टोपिया ले आई, ए ले काम हो गया। बेरा है मन्ने, क्यों मांजण लाग रही है? चाय बना के पीऊंगी नी थोड़ी देर में इसमें। भाभी, तमने कही थी बर्तन पड़े ये मांज दे। सारे बर्तनां की कही थी, न्यू कोनी कही एक टोपिया नै रगड़ दे। ठीक सै भाभी, थारे कहेड़ा काम कर ले तो मुश्किल अर ना करे तो मुश्किल। इसा के काम करे है तू? मैं तो छिक जाऊं तन्ने काम करती करती। ठीक है, यो कर ले तू, यो कर ले तू, लेकिन क्या ना करे थी? तन्ने तो मेरा माथा खराब करना है, हैं? ये दो आंसू टपका दे है, ए ले बस। तन्ने और भी कुछ काम आवे सै के ना आंदा? के एक आध नै और मारेगी? भाभी, किसी बात करे है, मैं किसने मारूं थी? अर भगवान, मैं तो न्यू कहूं, भगवान मन्ने ठा ले ना, तो मैं तो निहाल हो जाऊं। कोनी मरे तू, मन्ने बेरा है ना, म्हारी छाती पे तू न्यू राध गेरेगी। काला मुंह वाली। रगड़ ले इन बर्तनां ने, के मेरे सिर पे बैठी रहेगी तू? बैठ जा नीचे। धोऊं भाभी। धोऊं सूं। दिखाओगी ना पड़ोसियां ने, काम करूँ सूं, काम करूँ सूं। मैं तो किसे ने कोनी दिखांदी भाभी, ऊंचे ताम बोलो, ये पड़ोसी देखेंगे, उसमें मेरा खोट सै के? बस रहण दे, मन्ने बेरा तू किसके धोरे बैठे है, समझ गई? किसके धोरे? मेरी भाभी न्यू कह मन्ने, काम की कह है, सारा दिन लगाए रखे सै। भाभी, मैं तो तेरी बड़ाई ए करूँ हूँ। बड़ाई करे है तू? ए दुश्मन हो रही मेरी तू। वा मेरी सासू रांड तो मरगी, इसने मेरी छाती पे छोड़गी। भाभी, मेरी माँ ने मरी मरी ने क्यों गाळ दे है तू? उसने तो कदे किसी का बुरा भी कोनी करया। उसने बुरा कोनी करया? अरे मेरे गेल तो बहुत बुरा करगी वा, तन्ने छोड़ के। समझ गई? रगड़ ले इन बर्तनां ने। ठीक सै। अरे आ जाइयो, कदे ना आओ, नहीं थमने बेरा है ना मेरे आली माँ का, गाल में लिकड़न नहीं देगी। हाँ, दिसोटन का बढ़िया प्रोग्राम कर रखा है, सबने आणा है। ए लंगड़ी, रुक। आए, तेरा गोड्डा ही तो घिस रहा था, के हाथ भी घिस गए? तू अब के चाल पड़ी कपड़े लेकर ने, मेरे कोनी धो सके थी? भाभी, आज मेरे पैर में घणा दर्द हो रहा है, और ये मुश्किल तै धोवेंगे मेरे पे तो। ओ, तेरे खुद के धोवे, जित तेरे कुछ ना होवे, मेरे धोन लाग जाए, जित तेरी आसंग ना रहवे। पकड़ इन गाब्बे ने और धो ले। भाभी, तड़के धो दूंगी ये। पहने मन्ने सांझ ने है ये। तड़के धो दूंगी। तू कड़े जागी रे सिंगर कने, तू तेरे खुद के धोन लागी। फिर भाभी, तन्ने बेरा मेरे पे तो यो एक ए सूट है। एक सै, वे अलमारी में कितने भरे पड़े? बात सुन ले, पहले मेरा काम होना चाहिए, बाद में तेरा खुद का करा कर, समझ गई? ना तो घुमा के इसी मारूंगी भीत में, समझ में बात नहीं आओगी। रुक भाभी, के मारे घुमा के ने? तू के करण आया म्हारे घर ने? मैं तो नौंदा देण आया हूँ दिसोटन का, अर मेरी माँ ने कही सै। अरे यो के करण लाग रही है तू? के करण लाग रही हूँ? पर मन्ने बतानी पड़ेगी, या एक पैर की तो धणी, अरे दुखी करण लाग रही तू। म्हारा घर का मैटर है, मैं कुछ भी करूँ, ठीक है? तू के सरपंच लाग रहा है उरे का? अच्छा, थारे घर का मैटर है, तड़के ने तू तो इसने जान तै मार देगी। गाम राम में कोई एक भी कोनी, हम बड़े छोटे कोनी, पड़ोसी कोनी। म्हारी छोरी है, हम कुछ भी करां इस गेल, तन्ने के दिक्कत है? घणी भाभी फालतू ना बोले, म्हारी छोरी, म्हारी छोरी, ठीक है? हाँ। काम था ना, बता दिया ना काम, चले जा उरे तै। बता दी ना काम, और हम भी इसे गाम में सां, इसे गाम में जन्मे अर बड़े छोटे आड़े होए सां। अरे तू अपने घर की सुलट ले जाके ने, ठीक सै, के प्रोग्राम बतावे है, मेहमान आन देंगे, अपना काम संभाल ले जा। तो हद कर दी भाभी। हद मैं करूँ के तू करे है? ये तो राकेश तै बतानी पड़ेगी। राकेश तै बताओगा? जब बता दे, वो तेल काढ देगा मेरा। ठीक सै, वो तो टाइम बताओगा, तेल काढ देगा, के कर देगा। टाइम बतावेगा, तू जा ने, हांडै है दुनिया का झांकता घर में, और तू है। हाँ भाभी। तेरे मुंह में जुबान कोनी के? यो मेरे ते कितनी सुना के गया है, तो नू भी तो कह सके थी, अक भाई मैं अपना आप धोण लाग रही हूँ लत्ते, हैं? लेकिन तन्ने, तू तो नू सोचे, बाहर के भी आकर इस तै कहवे, तन्ने तो मजा आंदा होगा। ठीक है, तू तो चाहवे नू थी। भाभी, भाई ठीक कहवे है, और जो देखेगा वो तो बोलेगा। तेरी जबान नहीं चालण लागी है ज्यादा, झुंडा ने पकड़ के ना इसी मारूंगी, जाकर लत्तड़े धो ले, ठीक है? और जबान चलाई ना, या जीभ ने काट लूंगी। हाँ भाभी, तू हाथ चला दे, मैं जबान चलाण तै भी गई के? इतनी बोलण लागी मेरे आगे, हैं? तन्ने सह मिल गई होगी अक हाँ, पड़ोसी पड़ोसी है मेरे गेल। लेकिन मन्ने भी भारती कह दिया करे, मेरे आगे किसे की ना चाल्या करे, समझी? ठीक सै भाभी। अब जाकर चली, धो कपड़े। धोऊं। धोऊं सूं। जल्दी धो ले, बता दिए मैंने। राम राम भाई। राम राम बेबे, राम राम। न्यू बता, कित जा आई? जाण नै कित जाऊँ थी भाई, डांगरां का काम करके आई हूँ। तो डांगरां का काम तेरा ही सिम रह्या सै के? तेरे तै कितनी बै कह लिया, अपणे घर नै छोटा मोटा काम कर लिया कर, नी ना तो तेरा यो पाँ टूट रह्या सै, अर फेर भी कोनी मानदी। कोई डांगर पशु, कोई साधन आ ज्या, किसे के फड़फेड़ में आ जाए जिब मान जाएगी? ना भाई, न्यू तो आगे पाछे देख के चालूँ हूँ, अर किमे थोड़ा बहुत काम करूँगी ना, पाँ में फर्क हो जाएगा। तो पाँ में फर्क हो जाएगा, लेकिन वा बात सै ना, कोई साधन सूधन आगा ना, उसनै न्यू कोनी देखा, वो किसे का पाँ में फर्क सै, पाँ ठीक सै, हैं, आराम कर लिया कर। ठीक सै भाई, आराम करूँगी ना, दूणा दर्द हो जा है, मैं ज्यां तै उठ के लाग जाऊँ किमे काम। मानना तो सै कोनी बेबे, तो फिर यो बोझ बाहर का जरूरी है के तन्नै करना? घर का कर लिया कर, तेरी भाभी पै करवा लिया कर बाहर का। बोझ ना भाई, तन्नै बेरा है, गोबर जमा थोड़ी दूर तै थोड़ी दूर गेरणा सै। अर यो तसला में घाल के मैं उस तरह सरका गेर दूँ, सर पै कोनी ठांदी। इब तू न्यू बता, उड़ै बांडा में गई थी, हैं? इनमें मांद मुंद्या हमारी इन बाड़ियां में देश के डांगर सैं, आवारा पशु बेरा भी कितने हांडैं सैं, हैं? कोई टक्कर मार दे, कोई छिड़ रहा हो, फिर के बणेगी? भाई, बणन नै कुछ कोनी बणै, बणै वा होएगी जो भगवान नै लिख राखी है। लिखोड़ी कोई कोनी टाल सकदा। ठीक सै बेबे, ना मान्नै। तू तो ठीक सै ना? हाँ, ठीक सूं भाई। अर जो अपणा कर्मां में लिख राख्या है ना, वो तो होके रहेगी, चाहे कुछ भी कर ल्यो। भीतर बड़ी रहूंगी, के मैं ठीक रह जाऊंगी? तो बेबे, कर्मां की तो बात वा सै, फिर जाण बूझ के भी क्यूँ आपां आडे काम करां? या तो वा बात होगी, बोल्या आ बैल मुझे मार, हैं? सही कहा भाई। तो मेरा तो देख बेबे, तेरे तै समझाण का था, बाकी देख समझ तेरी सै, बस। न्यू बता। हाँ। ताई ठीक सै? ताई तो ठीक सै, याद करे थी तन्नै, बोली रै उसका पाँ ठीक हो गया के, वा चिंता में लागी सै, तू मानना ही कोनी। भाई, के ठीक हो था, कोई ना, मैं आंदी जांदी ताई धोरै जाके आऊंगी। जाके आइए। ठीक सै भाई, राम राम। अच्छा बेबे, राम राम। कितनी देर कित लगा आई? भाभी, कित लगा आई? तन्नै बेरा कितने तो डांगर बांध राखे आपणे, अर मेरे पै के तोळा काम बणै? आराम आराम तै काम करके आई हूँ, टेम तो लागेगा। मैं देखण लाग रही थी ना खड़ी खड़ी, किस तै बात करण लाग रही थी, अर के कहण लाग रही थी उसतै, मेरी भाभी घणा काम करा मेरे पै। ए भाभी, मन्नै इसी कुछ भी कोनी कही। अर भाई जी तो न्यू कह था, भाभी पै करवा लिया कर काम, फिर मन्नै तो न्यू कही थी, हाँ, भाभी घर का कर ले है। हाँ, तो उसनै न्यू कही थी ना कि भाभी कर लिया करे काम। तू के बोली, भाभी मन्नै लगाए राखै है, खुद बैठी रह, टीवी देखे जा सै। हाय। भाभी, मन्नै तो इसी तो कोई बात कोनी कही। तू थोड़ा बहुत घर का काम कर दे तो तेरा जोर पड़ जाए के? रोट भी तो खावै तू इतने इतने, हैं? भाभी। अर लोगां तै सिखांदी हांडण लाग रही है। मैं तो किसे नै कोनी सिखांदी। तू काम के करे सै घर में, न्यू बता दे। भाभी, करण नै मैं के करूँ? जिसा मेरे पै होवै है, उसा मैं कर दूँ हूँ। थोड़ा बहुत काम करवाऊँ तेरे पै, न्यू भी कोनी लागती मैं, तन्नै सब लगाए राखूँ सूं। हैं? महारानी की तरह तन्नै पुजाऊँ सूं। सही कहा भाभी। लेकिन क्या करना, वा बात है, दूसरे अच्छे लागै हैं, भाभी क्यां नै तन्नै अच्छी लागै थी? दूसरा कोई तन्नै अच्छी तरह बोल ले ना, प्यार तै बोल ले तो वे तन्नै बहुत बढ़िया लागण लाग जा है। मेरी भाभी तो बहुत दुखी राखै सै, मेरा भाई घर नै कोनी रहंदा। भाभी, मन्नै इसी कोई भी बात कोनी कही। तू चाहवै ना तो भाई जीतू पै पूछ लीजे, कोई आई भी। मन्नै पूछण की जरूरत ए कोनी, इसी तू झूठी है, इसा ए वो झूठा है, समझ गई? हाँ, मैं भी झूठी, वो भी झूठा, तू एकली साची। मैं तो साची सूं ए, अर मर ले भीतर नै। ठीक सै भाभी। मेरा के करवा लेगी तू, तो देखूंगी तन्नै। करवाण नै भाभी। इस तरह मैं रखूंगी तन्नै, इस तरह रहिए। ठीक सै। ठीक सै। टूट कोनी गई तेरी टांग? पकड़े। घणी दूर ना जा। तेरे पां कै गोली लाग रही है, हैं? ये तो घोड़ी की तरह कूदण लाग रही है। अर तेरा एक काम बता दूँ, चित्री मासी मर जाए। खेलण दे चाची, थोड़ी देर, 2-3 मिनट भी कोनी खेलण दे। अपणा घर नै चला जा। न्यूए है चाची तू। न्यूए सै। तेरी माँ नै ये लखण सिखा राखे सै। भाभी, इसनै क्यों कहो? बाळक सै, इसनै के किमे ज्ञान है? ज्ञान की बात सुण ले, तन्नै थोड़ा बहुत काम बता दूँ ना, चित्र हार्ट अटैक होण नै हो जा है, हैं? भाभी, काम बताण तै हार्ट अटैक होंदा ना, तो इब लग मर लेंदी कदे की। तो शर्म तो आंदी कोनी होगी, घोड़ी सी कूदण लाग रही उरै। जा कन काम कर ले, के तेरी माँ करेगी आकै नै? भाभी, मेरी माँ कितना करेगी, हैं? वा तो बेचारी अगले घर जा रही है। बात तो कितनी मिलाण लाग रही सै, धड़ी पक्का की। बस यो है, उस पकड़ा। ठीक। चल आगे नै। कर लूंगी भाभी। चल। यू के करे है? हैं? इसका पां कै थोड़ा। पूजा? हाँ भाई। के बात होगी? दर्द हो रहा था। और दर्द हो रहा है। जो हितेश आ रहा था पड़ोस में तै, उस गेल खेलण लाग रही थी। मैं न्यू कहूँ थी, चल बेटा रोटी खा ले, बालक सै ना, थोड़ा दिमाग भी इसका थोड़ा नहीं है। यो रोटी खुआण का कौन सा तरीका हो गया? पूजा, तू बता मन्ने। हैं? हाँ भाई, रोटी की कहो थी भाभी। बस। तो फिर तू रोटी टाइम पर खा कोनी सकदी के? हैं? भूख कोनी थी भाई मन्ने। और के बात है, आंदे साथ लेक्चर देण लग गए? हैं? लेक्चर की बात कोनी। तो फिर? चल, रोटी खा ले टाइम पे। मैं तो डर गया था, मैं बेरा नी के बात होगी। आजा भाई, आप दोनों गेल्यां ही खावांगे। या मेरी बेटी जिसी सै, के करूँ थी इस गेल, बताओ? या तो सही। फिर, our new है, काम की दाब भी ना दई जा। थोड़ी बहुत खेल ले है बालक गेल, थोड़ा मन इसका भी और सा हो जाए। इतना ना खिलाया कर इसने। चल, ले चल। चल। पेड़े तो घणे बढ़िया हैं। भाई ने कहूँगी और ल्या दिए भाई, इब काल आओ जब। आए, तेरा भाई आ रहा है, अर तेरे तै बात पूछण लग जाए तो तू के बताओगी? बताऊँ के गी? जो मेरे गेल हो रही वा बताऊँगी। के कही? तन्ने बेरा है ना, तेरा भाई तो काल चल्या जागा अर मेरे धोरे रहणा तन्ने। अर कुछ बताई ना, अक भाभी मन्ने मारे है, पीटे है, फिर तू मन्ने जाणती होगी ना। के कर सकूँ हूँ मैं? हाँ भाभी। हाँ। कोनी बताऊँ। बता ना दिए, ना तो जिंदे गाड़ दूंगी। समझ गई? और के खा तू? यो कौन ला? भाई लाया था। मैं खा लूंगी या तो। भाभी, या रह रही थी एक। पूजा। हाँ भाई। बेबे, मन्ने नू बता, तेरी भाभी तेरे गेल्या कोई गलत काम तो नहीं करे है? भाई तन्ने धमकांदी हो, भाई तेरे पर घर के काम करवांदी हो, अत्याचार किसी प्रकार का करती हो, मन्ने बता दे। ना भाई, इसी तो कोई बात कोनी। भाभी तो मन्ने दाऊं ढाळ राखे है। चलो। माँ की कमी मन्ने कदे महसूस ही कोनी होंदी भाई, भाभी के आए पाछे तो। चलो, मन्ने भी याए उम्मीद थी इसते कि भाई या तन्ने अच्छी ढाळ राखे है। बाकी वो कोई भी बात हो ना, तू मन्ने बताओगी जरूर। हाँ भाई, तन्ने बताऊंगी और किसने बताऊंगी? मन्ने तेरे तो फोन नंबर भी लिख के दे राख्या ना मेरा। भाई, वा पर्ची तो खोगी। खोगी? हाँ। तो कोई बात कोनी, मैं फेर दे जाऊंगा तेरा नंबर, ठीक है? ठीक। और तेरा मोबाइल कड़ै है, वो दिया था मैंने वो? भाई, वो उस दिन मैं छात पर चढ़ रही थी और तन्ने बेरा पैर में दर्द सै, बांदर आ गया। हाँ। और तोड़ तोड़ मारण लगी ना, वो पड़ गया ऊपर तै। अच्छा रे, चलो। छोटा ही ल्या दिए इब काल, बड्डे की जरूरत कोनी। चल ठीक सै, ल्या दूंगा। हाँ। बाकी तू खुश है ना बेबे? हाँ भाई, जमा राजी हूँ। बस ठीक सै तो। अपने नहा धो के सही रहा कर, हैं? हाँ। बाकी सूट तो बढ़िया ल्याया भाई तू, जमा पसंद आ रहा, देखिए जमा नेप का। सही, न्यू आया करे, तेरे पसंद आना चाहिए। ठीक सै बेबे, हैं? ठीक है भाई लाडो। जूते की जोड़ी भी ल्याइए इब काल। ले आवांगे, इब जाडे आवांगे ना, इब ले आवांगे। ठीक। ठीक है। भाई ने मैं क्यूकर बताऊं, इस घर में मैं क्यूकर रहूं, भाभी मन्ने क्यूकर राखण लाग रही है। मेरा एक एक दिन एक एक साल बरगा कटे है, और जब मैंने भाई आगे बता दिया तो भाई भाभी का घर उजड़ जाएगा। राकेश है? ए, पूजा बेबे। हाँ भाई। नू सुनी राकेश आ रहा है? हाँ, आ रहा है भाई तो। उसते मिलना था बेबे एक बार। भाई, इब तो कोनी घरां, बाहर जा रहा है। अच्छा। हाँ। हाय, देख मेरी बेबे किसी सुथरी लग गई आज तो। सुथरी लग गई? और दिना की भूंडी लाग्या करदी भाई। बेबे, नू कोनी कहंदा, यो सूट घणा सुथरा लागे सै, देख नहाई धोई जमा ए किसी लागे मेरे बेबे। हाँ, यो भाई राकेश ले आया। अच्छा, राकेश ले आया था के? पूजा? राम राम भाभी। राम राम देवर। चल, रोटी बन रही है, रोटी खा ले। ठीक सै भाई, मैं रोटी खा लूँ। ठीक सै बेबे। हाँ, के बात देवर, कुछ काम था के? ओ राकेश तै मिलना था भाभी। वे तो बाहर ने जा रहे हैं। ठीक, चलो फिर आ पाछे आऊँगा तो। हाँ, ठीक सै। ये लुगाई भी भाई समझ तै बाहर है। अरे ना तो हम के समझांगे, ऋषि मुनि कौन समझ पाए। देख राकेश आंदे किसी स्याणी बना है, हैं? जण तो इसी ये थी। और वो सारी हाण से जक लगाए रखे है, ये भी यो कर ले, वो कर ले। भाई के कह सकां, राकेश आओगा जिब बात करांगे। छुक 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 छुक। छुक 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 छुक। यो गाड़ी दौड़ती है जा। घणी दूर जांदी है कोनी। छुक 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 छुक। के करे है? गाड़ी चलाऊं भाई। ये गाड़ी सै? हैं? बावली। या तो आड़े तै जा भाई, ना तो सड़क पर चढ़ दी। उल्टी बात ना करे तू, ठीक सै? गाड़ी बनाए, टूट गया तो? ना भाई, नू कोन टूटे। अच्छा, नू बता, मैं तेरे खातर बर्फी ल्याया था, खाई थी? हाँ भाई। खाई थी? घणी बढ़िया थी। और ल्या दी इब काल आओ जब, हैं? अच्छा, ल्याऊंगा, इब की बार तो तेरे खातर वो ल्याऊंगा, बर्गर। बर्गर देखे हैं? वो डुडो डुडो है। हाँ, वे, वे, वे। हाँ। ठीक है। जाले भी रोज लाग जाए, कितने झाड़ ल्यो। हाँ, जाले लाग रही है। और के, रोज सफाई कर लो, फिर इतना अड़ंगा हो जाए। को जाया करे ना, जिब सफाई कोनी करया करे। सफाई ना करा करो तो मन्ने बेरा है, नू क्या करे, घर तै लिकड़े ना आदमी, आगे झाड़ू लेके जित खड़ी ना होया करे। अच्छा। हाँ। मैं बताऊँ थारे पे। हाँ। अपनी तो पूजा ही बड़ी हो रही है। ठीक है, और उस खातर कोई रिश्ता रास्ता देख लो, कोई छोरा निगाह म कर लो। रिश्ते की बात तो करी थी। फिर? लेकिन इब इसके पाँव में भी तो लचक सै, सारी तन्ने बेरा है, फिर दिक्कत तो आवे है। के तो रिश्ता को करेगा तो मांगा तांगी ज्यादा पाओगी, इतना मेरा ब्योंत कोनी। अर ऊँ भाई किसे के नंगे बुच्चे के पकड़ाई जा कोनी। तन्ने सारा बेरा, नू तो के नू थोड़ी सै के किसे पकड़ा दी जा, ले जा। या बात तो सही कहो। हैं? लेकिन नू बात है ना, तम तो चले जाओ ड्यूटी, पर मैं देखो घर में मैं एकली रहूँ, फिर पूजा का भी ध्यान रखना पड़े है। ये छोटे छोटे बालकां में खेलती रहे है, बाहर तो इतना पकड़ पकड़ ल्या हूँ, एक आधी बात कह दूँ हूँ तो मेरा आंसू रोण लग जाए, छोरी तो कह दूँ तो। तू बाहर ने ना जाण दिया कर उसने, अर नू धमकानी तो पड़ेगी, बावली बात करे। नू है ना, भाभी होगी इस मारे, कह भी ना सकती छोरी तो कुछ भी। क्यों कोनी कहोगी? बेटी की ढाल है या? बेटी की तो राखूं। फिर? सीधा तो क्या हूँ, मैं एक आधी बात कह दूँ ना छोरी ते, तो मेरा आंसू रोण लग जाए कसूता। इसा ना रुआया कर, ठीक है? और धमकाई भी जागी, एक आधा मारया भी जा भाई। मारती तो कोनी मैं, और छोरी के मारया जा है। नू तो मन्ने तेरे पे भरोसा है यार, नू बस के प्यार ते धमका दे हूँ। अक बेटा नू ना काम करे कर तू। और मैं तो है ना, मैं तो खुशनसीब सूं यार, तेरे बरगी घरआली मिली है, हैं? मेरी भाण का ख्याल रखण लाग रही, मैं तो बेचिंतित रहूँ हूँ बाहर ने। तो जिम्मेवारी सारी मेरे पे छोड़ रखी थमने घर की। फिर? खुद अपना आराम तै जाओ हो, घर में संभाल लेगी बस। एक बात और, उठे जो मेरे रूम में रहे ना, वे सारे के कहेंगे, किसे की तो भाई माँ एकली बेचारे की दुखी कर रखी है उसकी बहू ने, हैं? कि देख किसे का किमी, कि मैं तो मतलब इतना परेशान हो जाऊँ उनकी बात सुन के, मैं नू कहूँ, "हे भगवान, बहुत बढ़िया कर दिया मेरे साथ तो, जो वे मेरे तो इतनी बढ़िया घरआली दी है।" अर उरे की टेंशन कती ना करियो थम, नू सोच लो भाई, मैं ना बेफिक्र होकर जाऊँ उठे, सिर्फ अपनी ड्यूटी पे ध्यान दो थम। कोई बात नहीं। दाल रोटी राटी खा लियो टाइम पे, ठीक है? नू ना सोचियो भाई छोरी छैणी है घर में, एक बहू एकली है घर अरे मैं कोनी चिंता करता। हाँ, तो कर भी हो ना, कर ना लियो। अरे कोनी करूँ मैं, तू मेरे दो जोड़ी कपड़े हैं, वे घाल दिए प्रेस करके। प्रेस कर दिए, तैयारी मैंने कर रखी है, लेकिन इब्बे जाओगे तुम तो सांझ वाली ट्रेन क्या होते? सांझ वाली हो रही सै, मैं देखी नहीं तो पीसे कढाऊंगा उड़ै तै। अर ये कपड़े इसी ने जाऊंगा क्यों ट्रेन में खराब हो जाएंगे। अच्छा, फिर एक बात और कहनी थी मैं। हाँ। रुपये की जरूरत तो मन्ने भी है। चल, तो भेज दूंगा मैं। हाँ, ठीक है। चल, तो कपड़े घाल दे, बातां में लग जाएगी। राकेश। अरे जीतू। ड्यूटी पे जा है? भाई, के करां यार? अरे करना के सै यार, दो दिन पहले तू नू हो रही थी, आया सै, आया सै, अरे दो ही दिन पाछे चाल भी पड़या भाई मेरे। म्हारे बरग्यां तै भी मिल लिया कर, दो चार दिन की कट्ठी छुट्टी लेके आया कर। और दूसरी बात या, पहले हम तो मिल तो लिया करदे, इब के तो तने एक बार भी फोन भी नहीं करया, बेरा कोनी कड़े बिजी रही जा है। भाई, कितनी कह ले जीतू, क्यों तू है मास्टर भाई, तेरी 6 घंटे की ड्यूटी सारी होगी मुश्किल तै। अर म्हारी यार 12 घंटे करनी पड़े है। तो यार, या तो अपनी अपनी ड्यूटी सै राकेश, लेकिन मैं तो नू कहूँ सूं ना, जो बाहर फौज में लाग रहे सैं, कोई पुलिस में लाग रहा है, वो के यार डॉक्टर तै मास्टर तै मिलदा कोनी। अरे म्हारी प्राइवेट नौकरी सै काका, क्यों डांगर हंडवाओ सै? दो दिन आया था भाई, दो दिन घर के काम इतने हो गए, कदे तो सामान लेना, कदे किमे लेना, कदे किमे लेना। और भाई, फिर के करूं? भाई, नू कह देना है, जे तो किम्मे कह ले, तेरी बात ऊपर ही कोनी आण दूं। सौ बातां की एक ए बात कह दे, हैं, भाई मन्ने जाण दे, गाड़ी लेट हो सै। मेरी बात सुन भाई। तेरी आदत हंजा कोनी आ। पहले भी तू इसा ए था, इब भी इसा ए है। बदल जाए वे। बदलना के सै यार, यारां के बीच में के कोई बंटवारा होया करे? नू तो सै भाई, नू तो कोनी है। भाई, वो मेरी बात सुन रहा है कैसे? वो तो देख हंसी मजाक तो नुए चलदे रहे हैं। अपने भाभी ने भाई किमे समझाया कर यार। के बात होगी रे? गलत चाल पड़ी? अरे भाभी तो कोनी गलत चाली, अरे परमात्मा ऐसा क्यूकर गलत चाले, लेकिन वो अपने पूजा कोनी के? हाँ। वो एक पां की तो धणी सै। अर भाभी उस पर देश का काम करवाई जा। अरे पोछा, बुहारी, बाहर का अर भीतर का अर कितने बर्तन भांडे, कपड़्यां तक धुआण लाग रही सै। हो गया भाई तेरा? यार नू कैसे हो गया? सही कही है किसे ने भाई। हाँ भाई। जो पड़ोसी हो ना, उसका दूसरे का सुख देख्या कोनी जांदा, उसका इतना दर्द हो जा है, इतना दर्द हो जा है। अरे यार जीतू, मेरी घरआली है ना, उस बरगी घरआली कोन्या पाओ किसे की। तेरी ना देखी में हो सै ये काम। ठीक, इब तू तो चला जाएगा, इब मान ले महीने में तू 2 दिन आ गया, आ गया, 28 दिन के हो घर में तने बेरा सै, बेरा सै के? यार 2 दिन में बेरा पाट ले है, के होणा है, के नहीं होणा है। भाई, कोनी बेरा पाटे। अरे वो तेरे आगे किमे अर पाछे किमे। देख, एक तो तू मेरे घरआली पै आंगली ठावै है, या तो है गलत बात भाई। यार राकेश, वा पाछे तै किमे दिखावै सै तने, अर आगे तै किमे सै। मानना कोनी। तेरा जांदा का मेरा दिमाग खराब करना है यार। यार मैं कोई गलत सूं? अगर मैं तेरी गलत चाहूंगा? मेरे आंख्यां के आगे मैंने खुद ने देखी सै। 2-3 दिन होए जिब मैं गया था, अपने प्रोग्राम था देसोटण का, मैं खाली राकेश ने भी कह के आऊँ, मन्ने तो जाण दे, हैं, देश बिना के तो कपड़े दे राखे, उसने छो में आण लाग रही है, तो ठीक सै, मारण नै हो रही थी, मैं पुग गया टाइम पे। फिर मैं तेरा बुरा क्यों चाहूंगा रे? मैं तेरी बात पर भरोसा किस तरह करूँ, नू तो बता मन्ने। तने मेरी बात पर भरोसा कोनी, तो ड्यूटी पर जा है ना, एक काम कर, आज तू ड्यूटी पर ना जा, तू घर नै उल्टा जा, तने आप बेरा पाट जाएगा। अगर या बात सै ना जीतू, तो चाल फिर तू भी मेरे गेल। या बात सै भाई, कती सौ की सौ, चाल। आजा। ले, बुआरी काढ। हाथ में ले ले, मुंह कानी के देखै सै? अर फटाफट लग जा। भाभी, 12 बज रहे। मेरे पैर में घणा दर्द हो रहा है। ए भगवान, तेरा दर्द कदे ठीक होवै सै के ना होंदा? हर बार नू कहेगी, पां में दर्द हो रहा है, पां में दर्द हो रहा है। मेरे पां लेके बैठ जा। भाभी, ठीक होए पाछे तो मैं आपे न कर ल्यूं। तू ठीक कोनी हो जिंदगी भर भी, ठीक सै? या तेरी बीमारी कोनी। तू सोच कि ले बीमारी है, ठीक हो जाएगी। काढूं। काढूं सूं, फटाफट काढ ले। सारा काम के कहणी पड़ै है मन्ने। खड़ी होके काढ ले, के उरे काढे जागी बैठी बैठी, आंगण बड़ा ए पड़्या सै। उठ ले ना जल्दी सी। आए, उठूं भाभी। एक गोड्डे टूट रहे हैं, घिस गए इसके दोनों के दोनों गोड्डे। और एक बात और सुणे, तू तेरे भाई के आगे के एंडी पाकै थी? मैं तेरे भाई के आगे तने काम की बोलूं थी, अक यो उरै आइए, एक बार यो काम करिए, मुंह फेर के बैठ जाती है। तने बेरा था ही, तने मेरे धोरे रहना है, हैं? ये कौन छुड़ावैगा तने? बता। मगर तेरा केवड़ा काम तो करण लाग रही, फिर भी क्यां तै मारै है? यो काम कोन्या, यो कह के करवाणा पड़ै है। तने अपणा आप नू कोन देखै, मेरी भाभी एकली दुखी होई रहै है, काम करवा दूं थोड़ा बहुत, हैं? फटाफट लाग जा, आ आ ना करे। भाभी, या बुहारी घणी छोटी है, दूसरी मंगा दो ना। और मंगाऊं, मंगाऊं बुहारी, मंगाऊं के? नू कोडी होण जद दर्द। के है यो? हाँ? भाई। के है यो? भाई। बहुत हाथ लगा दिए मेरे। भाई। खड़ी हो, खड़ी हो। मैं नू खड़ी हो, खड़ी हो, खड़ी हो। भाई क्यों मारा भाभी का? मैं नू खड़ी हो ले। सुन, मेरी बात सुन ले। इस घर के है ना, वो दरवाजा दिखे, तेरे खातर बंद सै। खड़ी हो। मैं कौन के जाऊं? हैं? और तू के कहा करती? सीधी खड़ी हो। तू के कहा करती? हैं? अरे मैं बेटी की ढाल रखूं इसने। तेरे भरोसे पे मैं उड़ै पड़्या था ना, मेरी भाण के ना मैं धूप भी कोन लागण दूं, समझ गई? आए, तन्ने मेरे तै क्यां तै कोनी बताई? भाई, मैं तन्ने क्यूकर बताऊं? भाभी ने मैं डरा राखी थी, नू बोली तेरे भाई आगे कुछ भी बताई ना, तो अच्छी बात नहीं रहेगी। पूजा, क्यों झूठ बोले है? मन्ने तो आज ए करया है, जो भी करया है तेरे गेल। के कहे भाभी, आज ए करया है? ए भाभी, क्यों झूठ बोले है? अरे कै बै तो मन्ने देख ली, इसने मारे तू, पीटे तू, अरे के बेरा कितना काम करवावै है। और उस दिन मन्ने तेरे तै कही थी ना, अक सारी बात भाई ने बताऊंगा। के बोली, अक जा बता दी तेरे भाई ने, के तेल कढ़वावैगा। भाई जीतू इन सांडणियां का तेल कढ़्या करे, और तेरे खातर है ना, इस घर के दरवाजे बंद सै, कोई भी जा सके है, बल्कि मैं तन्ने कहूँ, इब्बे चली जा आड़े तै। अरे भाई राकेश, नू भाई दरवाजे बंद करने तै काम चल जाएगा? नू तो भाई घरे बर्बाद करना सै। अरे या पापण आड़े रहेगी तो घर आबाद हो जाएगा मेरा? तो भाई और चारा तो कोनी, अपनी इज्जत उछले सै। सारा खूब सै भाई, नौकरी छोड़ दूंगा, ठीक सै, दो किल्ले आवें हैं, मेरी भाण का ना ठाट तै ब्याह करूंगा, ऐश तै सिकराऊ किल्ले। मेरी बात सुन, ठाट तै ब्याह करेगा ना, बहुत बढ़िया सोच सै। बस ब्याह ही कर देगा तो टंटा ही मिटेगा, ये अपने घर बार की हो जाएगी, अर या किमे करे वो करी जाएगी। करेगी कोनी। इब एक बात बता यार, मैं इसके धोरै किस तरह छोड़ दूं पूजा नै भाई, या तो बता मेरे। भाई देख, बात तो तेरी भी ठीक सै, लेकिन मन्नै माफ कर दो। तन्नै माफ कर दूं? पागल हो रही है? मन्नै समझी कोन्या कि भाई मैं इसकी माँ भी हूँ, भाभी भी हूँ, अर छोरी के ऊपर मन्नै बहुत अत्याचार करे हैं। तेरे इब भी अक्ल कोनी लगेगी, सुन ले मेरी बात। ना जी, मेरै अक्ल लाग गई। तेरे पर भरोसा किस तरह करूं मैं? तेरे पर भरोसा ही कोनी कर सकता एक मिनट का भी। तू तो एक नंबर की घटिया लुगाई है, दोगला चरित्र। मेरे आगे किमे बोले तू, हैं? अर पाछे तै किमे, आगे किमे, वो तो शुक्र है भाई, जित्तू का भला हो, इसने मेरे तै सारी बात बता दी अड्डे पे। तो मैं गलती मानण लाग रही हूँ ना, इब आगे तै इसा काम कोई भी ना करूँ मैं, अर ना थमनै कोई शिकायत आवे। हाँ भाई, भाभी नै माफ कर दे। न्यू कह्या करै, सुबेरे का भूल्या सांझ नै घरां आ जा ना, तो उसनै भूल्या कोनी कह्या करदे। अरे मेरी बात तू भी सुन ले कान खोल के। हाँ भाई। या तो मेरे तै फोन करके बतावेगी, नहीं तो भाई जित्तू तै बतावेगी। ठीक सै। समझ गई? हाँ भाई। कुछ भी अगर बात हो है, अर न्यू कहती हो नौकरी छोड़ दो, तो मैं नौकरी छोड़ के रहूँ। ना भाई। नौकरी छोड़ने की कोई जरूरत कोनी थमनै। मन्नै कह दी ना, अक हम दोनों आराम तै रहवांगे, ठीक है? भाभी और ननद की तरियां नहीं, माँ और बेटी की तरियां। भाभी, ये हाथ जोड़न खातर कोनी, मेरा आशीर्वाद देण खातर है। पूजा, तेरा दिल बहुत बड़ा है, तन्नै मैं माफ कर दी, लेकिन ना, इस भाभी तै तन्नै कोई शिकायत ना होगी, अर मेरी लाडो नै मैं बहुत अच्छी तरियां राखूंगी। अरे भाई, क्यों नासां नै फुला रहा है बे? कर दे माफी, गलती मान ली यार इसने। भाई जित्तू, मैं इसनै एक बात माफ कर सकूँ हूँ। हाँ भाई। जो ये देखणी है नी, इन्नै न्यू संदेश दे दे। जी, मेरे पै बोल्या कोनी जांदा, आप बता दो। चलो ले, हम बतावांगे। तो भाई, सबसे पहले तो सारयां नै राम राम। राम राम। जैसा कि आपने इस स्टोरी में देख्या है कि भाई या अपाहिज थी, लाचार का कैरेक्टर कर रखा है पूजा ने, और या भाभी है, इसके अत्याचार कर दिए। स्टोरी तो सारी देखी है। देखने के बाद सिर्फ हम तो न्यू कहना चाहवां हां, एक ही संदेश देना चाहवां हां कि घर में कोई भी अपाहिज भी हो जाए है, और भाई लाचार, चाहे वो बुढ़ापे तै हो, चाहे कोई विधवा हो, चाहे कोई भी लाचार है, उसका गलत फ़ायदा ना उठाओ, उसके ऊपर अत्याचार ना करो। जैसे इसके ऊपर करया गया है, तो भाई परिणाम बहुत गलत हो, क्योंकि आदमी तो बाहर नै कमाण खातर जाया करे बेचारा, उसनै बेरा कोनी पड़ता। अरे माँ बाप कि भाई किसे के मर भी जा। हाँ, घर में भाई कोई होंदा कोनी, एक भाभी हो है और भाई एक ननद हो है, और उसके ऊपर अत्याचार हो गए। हमनै तो बेरा पाट गया था, के बेरा भाई इसे इसे परिवार में जिन्नै बेरा ही ना पाटे, और भाई सारी उम्र या ही कहानी चलती रहे। तो भाई अपने घर की तरफ भी ध्यान दो, बस इतना ही कहना चाहवां हां। जय हरियाणा और जय हरियाणवी भाई।